मज़मून फ़िज़िक्स क्लास 9 बाब 5 सबक 4 छिकण यानी स्ट्रेन। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। आउं आहियां सनाउल्ला महर। हिन वीडियो में जेको असां अॼु टॉपिक कवर कंदासीं उहो आहे स्ट्रेन यानी छिकण। प्यारा ॿारो, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त हिन टॉपिक खां पहिरीं असीं स्ट्रेस जो टॉपिक पढ़ियो होसीं ऐं हींअर असीं कवर कंदासीं स्ट्रेन छा थींदी आहे। हाणे स्ट्रेन जी जेका माना आहे आमतौर ते सिंधीअ में उहा आहे छिकण। पर छिकण अहिड़ो जेको कंहिं जिस्म में बिगाड़ पैदा करे। ठीकु आहे, कंहिं शइ खे असां छिकियऊं त उन शइ में बिगाड़ पैदा थिए, उन क़िस्म जी छिक खे असां चवंदा आहियूं स्ट्रेन। ऐं हूअ जेका छिक हुई उहा हुई असांजी रिस्टोरिंग फोर्स वारी। ठीकु आहे, जेका असां स्ट्रेन पढ़ीसीं इन खां पहिरें वारे लेक्चर में, उहा हुई असांजी स्ट्रेस। ठीकु आहे, हाणे स्ट्रेस छा हुई? उहा हुई असांजी इंटरनल रिस्टोरिंग फोर्स। ऐं हीअ जेका असां वटि छिक आहे यानी छिकण आहे, उहो आहे अहिड़ो छिकण जेको कंहिं जिस्म में बिगाड़ पैदा करे। ठीकु आहे, हाणे बिगाड़ असां मुख़्तलिफ़ तरीक़े सां पैदा करे सघंदा आहियूं कंहिं बि जिस्म में। मिसाल जे तौर ते आमतौर ते जीअं असां कपिड़ा निपूड़ींदा आहियूं त कपिड़ा निपूड़ण वक़्तु बि उन कपिड़नि में बिगाड़ पैदा थींदो आहे। उन खां पोइ जेको आहे असां कंहिं शइ खे प्रेस कंदा आहियूं, प्रेस करण वक़्तु बि उन में बिगाड़ पैदा थींदो आहे। या उन खां पोइ कंहिं शइ खे भञंदा आहियूं, भञण वक़्तु बि उन शइ में बिगाड़ पैदा थींदो आहे। मतिलबु बिगाड़ण जूं काफ़ी सारियूं सूरतूं मौजूदु आहिनि असांजे आम ज़िंदगीअ में। तो असां मुख़्तलिफ़ तरीक़े सां बिगाड़ पैदा कंदा आहियूं कंहिं बि शयुनि में। ठीकु आहे, पर हिते जेकॾहिं असां हिन स्ट्रेन जी ॻाल्हि कयूं ऐं हिन छिकण जी ॻाल्हि कयूं त उनजी जेकॾहिं असां डेफिनेशन खे ॾिसूं त डेफिनेशन में चवे थो द रेशो ऑफ चेंज इन डायमेंशन टू द ओरिजिनल डायमेंशन इज़ कॉल्ड स्ट्रेन। हाणे चवे थो जेको रेशो आहे चेंज इन डायमेंशन जो टू द ओरिजिनल डायमेंशन, उनखे असां स्ट्रेन चऊं था। हाणे डायमेंशन छा थींदो आहे? डायमेंशन थींदी आहे मुख़्तलिफ़ जेको आहे टोटल लेंथ। ठीकु आहे, हाणे डायमेंशन जी जेका माना आहे बेसिकली उहा आहे असांजी एरिया या लेंथ। ठीकु आहे, हाणे जेका असां उहा चेंज इन एरिया थी या चेंज इन लेंथ थी, ठीकु आहे, उनजो रेशो कंहिंसां उहो उनजे ओरिजिनल लेंथ सां या ओरिजिनल एरिया सां। ठीकु आहे, इन जे रेशियो खे असां चऊं था स्ट्रेन। ठीकु आहे, हाणे जेकॾहिं असां इन जे असां फार्मूले जी ॻाल्हि कयूं त फार्मूलो असां उनखे कीअं लिखंदा आहियूं? उहा हिन तरीक़े सां लिखंदा आहियूं त स्ट्रेन इज़ इक्वल टू चेंज इन डायमेंशन डिवाइड बाय ओरिजिनल डायमेंशन। ठीकु आहे, अगरि जेकॾहिं हिन स्टेटमेंट खे असां थ्रू एग्ज़ाम्पल जे सम्झण जी कोशिशि कयूं त कीअं सम्झंदासीं। मिसाल जे तौर ते हीअ असां वटि हिकिड़ो स्प्रिंग आहे। ठीकु आहे, हाणे हीअ जेको स्प्रिंग आहे उनजी हीअ लेंथ आहे। ठीकु आहे, मतिलबु हीअ हुनजी ओरिजिनल लेंथ आहे, या ईअं खणी चऊं त हीअ हुनजो ओरिजिनल डायमेंशन आहे। ठीकु आहे, हाणे जॾहिं ओरिजिनल डायमेंशन आहे उन खां बाद में असां इन जे ॿाहिरिनि साइडनि खां असां फोर्सिस अप्लाई कयूं था। हाणे हीअ असां जेके फोर्सिस अप्लाई कयूं था इहे एक्सटर्नल फोर्सिस आहिनि, जंहिंखे असां डिफॉर्मिंग फोर्स बि चई सघूं था। ठीकु आहे, त हीअ असांजा छा आहिनि? डिफॉर्मिंग फोर्सिस आहिनि। अगरि जेकॾहिं हिन पासे खां असां हीअ फोर्सिस अप्लाई कयूं था त छा थींदो त असांजो जेको स्प्रिंग आहे उहो साइज़ में घटिजी वेंदो। ठीकु आहे, यानी हू कंप्रेस थींदो। जॾहिं कंप्रेस थींदो त उनजी जेका नेक्स्ट साइज़ थींदी उहा जेको आहे घटिजी वेंदी ऐं उनखे जेको हिते शो कयो वियो आहे एल डैश सां। ठीकु आहे, अहिड़े नमूने सां हाणे ॾिसो त पहिरियों हुनजी जेका साइज़ हुई या हुनजो जेको डायमेंशन हुयो या हुनजी जेका एरिया हुई उहा एतिरी हुई, ऐं उन खां बाद में हाणे उनजी जेका डायमेंशन आहे उहा चेंज थी वई। ठीकु आहे, हाणे चेंज त डायमेंशन थी, पर उहा चेंज आई केतिरी? इन जी लेंथ में जेका चेंज आई उहा आई केतिरी? उहा ॾिसंदासीं त उहा असांजी हीअ चेंज आई। ठीकु आहे, जेके असां डेल्टा एल सां शो कयूं था। हाणे चेंज इन लेंथ जेका असां मालूम कंदासीं उहा कहिड़े नमूने सां मालूम कंदासीं? उनजे लाइ असां वटि फार्मूलो हूंदो आहे, असां ओरिजिनल लेंथ मां माइनस कंदासीं जेका असांजी लेंथ कंप्रेस थियण खां बाद में या फोर्स लॻाइण खां बाद में उनजी जेका लेंथ थी। ठीकु आहे,
हाणे मिसाल जे तौर ते अगरि जेकॾहिं मां चवां त बाबा हिन स्प्रिंग जी जेका पहिरियों लेंथ हुई उहा हुई 2 मीटर ऐं उन खां बाद में जॾहिं असां हुनखे कंप्रेस कयोसीं त कंप्रेस करण खां बाद में उनजी जेका लेंथ बीठी उहा बीठी 1.5 मीटर। ठीकु आहे। हाणे जेकॾहिं असां 2 मां माइनस कयूं 1.5 मीटर त असां वटि जेका लेंथ में चेंज ईंदी उहा घणी आई, उहा आई 0.5 मीटर। ठीकु आहे। हाणे हीअ छा थी, हीअ असां वटि छा आई, उन लेंथ में चेंज आई त हीअ जेका चेंज आई उहा केतिरी हुई, उहा आई असां वटि 0.5 मीटर। पर हाणे हिते छा थो चवे, फार्मूले में चवे थो चेंज इन डायमेंशन, उन खां पोइ डिवाइड बाय ओरिजिनल डायमेंशन। यानी हाणे छा कंदासीं असां, हीअ असां चेंज त लथीसीं, उनखे डिवाइड कंदासीं ओरिजिनल लेंथ सां। ठीकु आहे। हाणे ओरिजिनल लेंथ सां उनखे जॾहिं असां डिवाइड कंदासीं यानी असां वटि जेका चेंज इन लेंथ आई उहा घणी आई 0.5 ऐं उन खां बाद में जेका ओरिजिनल लेंथ आहे हिन स्प्रिंग जी उहा घणी आहे 2। हाणे जॾहिं 0.5 खे 2 सां डिवाइड कंदासीं त असां वटि जेको जवाबु ईंदो उहो ईंदो 1/4। ठीकु आहे। हाणे इन जो मतिलबु छा थियो त हीअ असां रेशो कढियोसीं कंहिंजो चेंज इन लेंथ जो ऐं डिवाइड बाय ओरिजिनल लेंथ जो। हाणे जॾहिं उनजो रेशो कढियोसीं त असां वटि घणो आयो 1/4। ठीकु आहे। हाणे इहा छा आहे 1/4, 1/4 आहे असांजी स्ट्रेन, यानी हिन क़िस्म जो हिन रेशे जे बेसिस ते असांजे हिन स्प्रिंग में छा थियो, बिगाड़ पैदा थियो, यानी उन में छिकजणु अची वियो। ठीकु आहे। उन में एतिरी छिक आई, उन छिक जे करे ही असांजो जेको आहे रेशे जे बेसिस ते बिगाड़ उन स्प्रिंग में पैदा थियो। ठीकु आहे। जेकॾहिं हाणे असां हिन स्ट्रेन जो फार्मूलो जेकॾहिं ठाहियूं त उहो कीअं ठाहींदासीं, उहो हिन तरीक़े सां हूंदो त चेंज इन लेंथ डिवाइड बाय ओरिजिनल लेंथ। ठीकु आहे। ऐं उन खां बाद में जेकॾहिं असां हिन जे यूनिट जी ॻाल्हि कयूं त यूनिट असां कीअं कढंदासीं, उनजो यूनिट असां जेकॾहिं ॾिसूं त उनजो जेको फार्मूलो आहे, पहिरियों चेंज इन लेंथ डिवाइड बाय ओरिजिनल लेंथ ऐं लेंथ जो जेको यूनिट थींदो आहे उहो थींदो आहे मीटर ऐं उन खां पोइ हेठों बि लेंथ आहे उनजो बि यूनिट मीटर थींदो। हाणे जेको हिते असांजो जेको आहे उहो मीटर में छा थींदो, पाण में डिवाइड थी वेंदा, बाक़ी असां वटि छा बचंदो, कुझु बि न। ठीकु आहे। त असां चई सघूं था त इट हैज़ नो यूनिट। इन जो मतिलबु इहो थियो त स्ट्रेन जो जेको यूनिट आहे उहो न थींदो आहे, बाक़ी जेको स्ट्रेस जो यूनिट आहे उहो थींदो आहे। उहो छा हूंदो, उहो असां पढ़ी आयासीं, उहो हुयो असांजो न्यूटन अपॉन मीटर स्क्वायर। ठीकु आहे। तो हाणे उन खां बाद में हाणे असां हलूं था वरी टाइप जी तरफ़। पहिरां ॿारो हाणे असां हलूं था वरी स्ट्रेन जे टाइप जे तरफ़। ठीकु आहे। तो टाइप्स ऑफ स्ट्रेन जेके हूंदियूं आहिनि उहे असां वटि हूंदियूं आहिनि 3। तो पहिरीं जेका असां वटि टाइप आहे उहा आहे लॉन्गिट्यूडिनल स्ट्रेन। ठीकु आहे। हाणे लॉन्गिट्यूडिनल स्ट्रेन कहिड़ी हूंदी आहे, उन जी जेका डेफिनेशन आहे उहा आहे इट इज़ चेंज इन लेंथ डिवाइड बाय ओरिजिनल लेंथ। ठीकु आहे। हाणे जेका असां हींअर फार्मूलो पढ़ी आयासीं या हींअर जेको असां एग्ज़ाम्पल सम्झोसीं उहो ई असां उन खे ई असां लॉन्गिट्यूडिनल स्ट्रेन चवंदा आहियूं। ठीकु आहे। यानी टोटल लेंथ जेका आहे, यानी जेका चेंज इन लेंथ आहे उनखे डिवाइड कंदासीं कंहिंसां, ओरिजिनल लेंथ सां, उनखे असां चवंदासीं लॉन्गिट्यूडिनल स्ट्रेन या उनखे टेंजाइल स्ट्रेन बि चइबो आहे। ठीकु आहे। ऐं उन खां बाद में सेकंड जेका असां वटि टाइप अचे थी उहा आहे असांजी वॉल्यूमेट्रिक स्ट्रेन। ठीकु आहे। हाणे वॉल्यूमेट्रिक स्ट्रेन जेका आहे उहा बि असांजी जेको आहे सिंपल हिकिड़ी स्ट्रेन ई आहे ऐं उन में छा हूंदो, उन में असां वॉल्यूम जो ज़िक्र कंदासीं। त हिते चवे थो इट इज़ चेंज इन वॉल्यूम टू द ओरिजिनल वॉल्यूम। ठीकु आहे। हाणे चवे थो त इन में छा कंदासीं, इन में असां वरी चेंज इन वॉल्यूम खे डिवाइड कंदासीं कंहिंसां, ओरिजिनल वॉल्यूम सां, त असांखे छा मिलंदो, वॉल्यूमेट्रिक स्ट्रेन। ठीकु आहे। उन खां बाद में थर्ड आहे असां वटि, उहा आहे असां वटि शेयरिंग स्ट्रेन। ठीकु आहे। हाणे शेयरिंग स्ट्रेन जेका हूंदी आहे उन जे लाइ वरी असां वटि जेका डेफिनेशन आहे उहा आहे द रेशो ऑफ डिस्प्लेसमेंट टू द परपेंडिकुलर डिस्टेंस। हाणे हिन में असां वरी छा कंदासीं, रेशो मालूम कंदा आहियूं कंहिंजो, डिस्प्लेसमेंट जो टू द परपेंडिकुलर डिस्टेंस। ठीकु आहे। त हाणे इन्हनि जो जेको असां रेशो जॾहिं मालूम कंदासीं त असांखे मालूम थी वेंदी त शेयरिंग स्ट्रेन छा हूंदी आहे। तो पहिरां ॿारो हिननि ही जेके असां वटि टे जेको आहे स्ट्रेन्स मौजूदु आहिनि, यानी हुन जूं जेके टाइप्स आहिनि। हाणे बेसिकली हिते मां तव्हांखे तमामु शॉर्टली जेको आहे जस्ट उन जूं डेफिनेशन मां हिते ॿुधायूं आहिनि, त मतिलबु स्ट्रेन जो जेका आहे टाइप्स बि थींदियूं आहिनि। तो हिते मां हिन में वधीक डिटेल में न वियो आहियां, वधीक जेकॾहिं असां डिटेल में वेंदासीं त असांजो जेको आहे तमामु हिकिड़ो लेंदी जेको आहे टॉपिक थी वेंदो। ऐं बेसिकली जीअं त हीअ टॉपिक असांजो स्ट्रेन बि हिन असांजे सिलेबस सां तालुक़ु नथो रखे या असांजे हिन बुक में न आहे, इन करे मां हिनखे वधीक जेको आहे त गहराई में नथो वठी वञा।
ठीकु आहे। तो बाक़ी हिते तव्हांखे मां थोरो इहो सम्झाइण जी कोशिशि कई त असांजी जेका स्ट्रेन आहे उन जूं टाइप्स बि थींदियूं आहिनि, ठीकु आहे, ऐं उन जूं घणियूं टाइप थींदियूं आहिनि, उहे 3 टाइप्स स्ट्रेन, ठीकु आहे। त अहिड़े नमूने सां मूंखे उमेदु आहे त तव्हांखे हीउ लेक्चर बि जेको आहे उहो सुठे नमूने सां सम्झ में अची वियो हूंदो। इनशाला नेक्स्ट लेक्चर में वरी असां नेक्स्ट टॉपिक पढ़ंदासीं जेको आहे असांजो हुक्सला, ऐं उन लेक्चर में वरी असांजी मुलाक़ात थींदी।